मंगल होवे हवनिया में जगदम्बा की चरनिया में। मंगल होवे हवनिया में जगदम्बा के चरनिया में। पहली हवनिया विंध्याचल में होला, पहली हवनिया विंध्याचल में होला। विंध्याचल माई की चौरिया में जगदम्बा की चरनिया में। मंगल होला हवनिया में जगदम्बा की चरनिया में। दूसरी हवनिया जौनपुर में होले, दूसरी हवनिया जौनपुर में होले। शीतला माई की चौरिया में जगदम्बा की चरनिया में। मंगल होला हवनिया में जगदम्बा की चरनिया में। तीसरी हवनिया कलकत्ता में होले, तीसरी हवनिया कलकत्ता में होले। काली माई की चौरिया में जगदम्बा की चरनिया में। मंगल होला हवनिया में जगदम्बा के चरनिया में। चौथी हवनिया मैहर में होले, चौथी हवनिया मैहर में होले। शारदा माई की चौरिया में जगदम्बा की चरनिया में। मंगल होला हवनिया में जगदम्बा की चरनिया में। पचमी हवनिया बनारस में होला, पचमी हवनिया अयोध्या में होला। संकट मोचन चरनिया में जगदम्बा की चरनिया में। मंगल होवे हवनिया में जगदम्बा की चरनिया में।